एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च हैलीकाप्टर सेवाएं दे बढ़ावे आस्तै शैह्री हवाबाजी मंत्रालय दी सराहना कीती। विश्व मानसिक सेह्त दिवस दे मौके पर कानूनी सेवा प्राधिकरण पास्सेआ सेह्त मैह्कमे दे सैह्योग कन्नै कल नेकां थाह्रें जागरूकता कार्यक्रम करोआए गे। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे अंतरिक्ष सैक्टर गी बीसो-बीच निजी उद्योग आस्तै खोलने दे फैसले कन्नै भारत दे अंतरिक्ष म्हौल च तब्दीली आई ऐ। ते पुंछ दे डिप्टी कमिशनर होरें नशे दी कबैत पर काबू पाने दे उपाएं दी समीक्षा कीती ते इस भेठा रलियै जतन करने पर जोर पाया। खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल श्रीनगर दे शेरे कश्मीर अंतर्राष्ट्रीय कन्वेंशन सेंटर च लोआए गेदे चौथे हेली इंडिया सम्मेलन गी संबोधित कीता, जेह्दा सरिस्ता भारत सरकार दे सिविल हवाबाजी मंत्रालय आसेआ जम्मू कश्मीर सरकार, पवन हंस ते फिक्की दे सैह्योग कन्नै कीता गेदा हा। इस मौके उ'नें आखेआ जे हेली सेवाएं दी मदद कन्नै बड़े मते कठन ते दूर दरेडे इलाकें तगर पुज्जना मुमकन होआ करदा ऐ, जित्थें सड़कें जां होरनें तरीकें राहें पुज्जना नामुमकन दे बराबर हा। उ'नें आयोजन दे सभनें भ्यालें दी सिफत कीती, जिंदी मदद कन्नै जम्मू कश्मीर च इस सेवा दा लाह् बक्ख-बक्ख क्षेत्रें गी हासल होआ करदा ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दी कुदरती खूबसूरती कन्नै लैस ऐसियां केईं थाह्रां न जित्थें छड़ा हैलीकाप्टर दी मदद कन्नै गै पुज्जेआ जाई सकदा ऐ ते इ'नें इलाकें च सैलसफा राहें बी समाजी आर्थिक विकास होना मुमकन होआ करदा ऐ। उ'नें एटीएफ पर वैट च कमी करने ते जम्मू ब्हाई अड्डे पर लोड पेनल्टी गी ढाने जनेह् म्हत्तवपूर्ण फैसलें दा बी जिक्र कीता, जिंदी बदौलत जम्मू कश्मीर च सिविल हवाबाजी दे क्षेत्र गी बढ़ावा थ्होआ करदा ऐ। विश्व मानसिक सेह्त दिवस दे सरबंधै च कटरा दी तसील कानूनी सेवा कमेटी ने ब्लाक सेह्त सेवाएं दे सैह्योग कन्नै इक रोजा जागरूकता कैंप दा आयोजन कीता। इस मौके पर बोलदे होई डाक्टर वीरेंद्र सिंह होरें मानसिक सेह्त दे म्हत्तव पर लोऽ पाई। विश्व सेह्त संगठन मुजब मायूसी विकलांगता दा इक मुक्ख कारण ऐ ते 15 शा 29 ब'रें दी बरेस दे लोकें च आत्महत्या मौत दा चौथा बड्डा कारण ऐ। कटरा कानूनी सेवा कमेटी दे कारकुनें इस मौके नशे, मायूसी ते होरनें मानसिक रोगें थमां ग्रस्त लोकें गी दित्ती जाने आह्लियें सेवाएं बारै तफसीली जानकारी पेश कीती। तोआईं रामबन च बी कल जिले दी हैल्थ सोसाइटी पासेआ कानूनी सेवा प्राधिकरण दे सैह्योग कन्नै इस्सै चाल्ली दा इक जागरूकता कैंप लाया गेआ। उखड़ाल दे ब्लाक मैडिकल अफसर ते जिला प्रोग्राम अधिकारी डाक्टर मोहम्मद इकबाल मलिक होरें एह्दे बारै जानकारी दित्ती। और इस बार का जो थीम है, Mental Health and Wellbeing for All, a Global Priority। ये आज इस डे का मकसद ये होता है कि हम लोगों को अवेयरनेस दें कि मेंटल हेल्थ होती क्या है और इसका ट्रीटमेंट क्या है। वो फेथ हीलर्स के पास ले जाते हैं और जब ठीक नहीं हो जाते तो नाउम्मीद होकर बंदे का इलाज करना छोड़ देते हैं। ये दिमागी बीमारियां होती हैं, जैसे इंसान को फिजिकल हेल्थ की बीमारियां होती हैं। भूत प्रेत का इससे कोई लेन देन नहीं होता है। डिस्ट्रिक्ट रामबन में under District Mental Health Program जो है, हमने ओपीडी स्टार्ट की है। अंतरिक्ष ते परमाणु ऊर्जा दे केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे 2020 च अंतरिक्ष सैक्टर गी निजी उद्योग आस्तै खोलने दे फैसले कन्नै मुल्खै दे अंतरिक्ष वातावरण च तब्दीली आई ऐ। डाक्टर सिंह होर भारती अंतरिक्ष संगठन दी पैह्ली ब'रेगंढ दे मौके पर नमीं दिल्ली च लोआई गेदी इंडिया स्पेस कॉन्क्लेव गी संबोधित करै करदे हे। उ'नें आखेआ जे अंतरिक्ष दे क्षेत्र च कीते गेदे सुधारें कन्नै इस क्षेत्र च कम्म करने आह्ले स्टार्टअप्स दी गिनतरी पिछले द'ऊं ब'रें च 2 थमां बधियै 102 होई गेई ऐ। मंत्री होरें आखेआ जे मुल्खै दे युवा ते निजी उद्योगी उद्यमें दी ऊर्जा ते समर्थ भविक्ख च वैश्विक अंतरिक्ष टैक्नालोजी दे क्षेत्र च सराहनेयोग कारकर्दगी दस्सग। डोडा दे डिप्टी कमिशनर विशेष पाल महाजन हुंदी प्रधानता च लग्गी दी मुतलका मैह्कमें दी इक मीटिंग च जिले च मनेआदी ताप ते डेंगू दे बधदे मामलें पर नियंत्रण करने दी योजना बारै चर्चा कीती गेई। जल शक्ति मैह्कमे ते म्युनिसिपैलिटियें गी साफ सफाई, मच्छर मारने आह्ला धुआं करने ते पानी च क्लोरीन दा इस्तेमाल करने बारै हिदायतां जारी कीतियां गेइयां। एह्दे अलावा सेह्त मैह्कमे गी डीसी कार्यालय ते होरनें बड्डे अधिकारियें गी संदिग्ध ते तस्दीकशुदा मामले दी रोजै परती रिपोर्ट देने आस्तै नोडल अधिकारी नामजद करने दी बी हिदायत कीती गेई। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होर अंतर्राष्ट्री वित्तीय कोष, आईएमएफ, ते विश्व बैंक दी सलाना बैठकें च हिस्सा लैने आस्तै अमरीका आस्तै रवाना होई गेइयां न। अज्जै थमां शुरू होआ करदे अमरीका दे अपने 6 रोजा दौरे दौरान सीतारमन होर जी20 मुल्खें दे खजाना मंत्रियें ते केंद्री बैंक दे गवर्नरें दियें बैठकें च बी हिस्सा लैङन। एह्दे अलावा ओह् जापान, दक्खनी कोरिया, सऊदी अरब, ऑस्ट्रेलिया, भूटान, न्यूजीलैंड, मिस्र, जर्मनी, मॉरिशस, संयुक्त अरब अमीरात, ईरान ते नीदरलैंड समेत नेकां मुल्खें कन्नै दपक्खी बैठकें च बी शामल होङन। प्रमुख कारोबारियें ते निवेशकें कन्नै उंदी बैठकें दा मकसद भारत दी नीतिगत प्राथमिकता गी उजागर करना ते विदेशी निवेश गी आकर्शित करने दे उपाएं पर गल्लबात करना ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट वेलफेयर दे सहयोग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, कल पुच्छे गेदे सोआल दा स्हेई जवाब ऐ केंद्री गृह मंत्री अमित शाह। स्हेई जवाब भेजने आह्लें चा पर्ची राहें ताले गेदे त्र'ऊं जेतुएं दे नांऽ इस चाल्ली न: करला चनैनी थमां जयप्रकाश, तलाब तिल्लो जम्मू थमां राधिका शर्मा ते जानीपुर जम्मू थमां वीरता गुप्ता। तुसें सभनें गी मती-मती मुबारकबाद। तुंदे सर्टिफिकेट डाकै राहें तुंदे घरें तगर पुज्जी जाङन। सर्टिफिकेट थ्होने पर ओह्दे कन्नै इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल एड्रेस उप्पर जरूर भेजेओ तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। ते हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। पुंछ दे डिप्टी कमिशनर इंदरजीत होरें जिले च नशे दी कबैतू पर काबू पाने दे उपाएं पर चर्चा करने आस्तै नार्को कोआर्डिनेशन सैंटर दी जिला सतह दी कमेटी दी इक बैठक दी प्रधानता कीती। इस मौके पर बोलदे होई उनें कमेटी दे सदस्यें गी पुंछ जिले गी नशा मुक्त बनाने आस्तै आपूं चें तालमेल बनाइयै ते पूरी लगन कन्नै कम्म करने लेई आखेआ। उनें म्हीने प्रति जिला ते तहसील सतह पर बैठकां करने ते इंदी रिपोर्ट देने लेई बी गलाया। उनें आखेआ जे हफ्ते च घट्टोघट्ट 20 हट्टियें दुकानें दी जांच कीती जानी लोड़चदी। इस मौके ड्रग्स इंस्पैक्टर गी पिछले 3 म्हीनें दी तफसील पेश करने ते पुंछ दे डिग्री कालेज दे प्रिंसिपल ते मुक्ख शिक्षा अधिकारी गी कालेज ते स्कूलें च इस सरबंधै च जागरूकता गतिविधियां करोआने लेई बी आखेआ गेआ। किश्तवाड़ जिले च कल स्वीप कार्यक्रम तैह्त बक्ख-बक्ख थाह्रें जागरूकता गतिविधियें दा सरिस्ता कीता गेआ। एह् कार्यक्रम इंद्रवाल, किश्तवाड़ ते पाडर हलके दे गौरमेंट कालेजें च करोआए गे। इस मौके मतदाता शनाख्ती कार्ड गी आधार कन्नै जोड़ने दी व्यवस्था बी कीती गेई। लोकें गी नुक्कड़ नाटक, सांस्कृतिक गतिविधियें ते चित्रकारी प्रतियोगिता जनेही गतिविधियें राहें वोट दे म्हत्तव बारै जागरूक कीता गेआ। इसदे अलावा लोकें गी अपना वोट ऑनलाइन बनवाने आस्तै बी शिक्षित कीता गेआ। कठुआ जिले च निर्यात लेई बासमती दा उत्पाद विशे उप्पर इक रोजा कार्यशाला दा आयोजन कीता गेआ। प्रोग्राम दा सरिस्ता कृषि मैह्कमे ते करसान कल्याण एसोसिएशन ने बासमती दी बाहरले मुल्ख भेजने सरबंधी बासमती एक्सपोर्ट डेवलपमेंट फाउंडेशन दी सांझ भ्याली कन्नै कीता। इस मौके पर कृषि विभाग दे डायरेक्टर के के शर्मा होरें कठुआ च मुंजी दी पैदावार दा जायजा लैता ते आखेआ जे कठुआ जिला बासमती दी पैदावार च मुक्ख भूमिका निभा करदा ऐ। प्रोग्राम च मौजूद लोकें गी संबोधित करदे होई उनें आखेआ। कोशिश ये कर रहे हैं कि जितने भी किसान हैं, इनको पूरा सिखाया जाए कि बासमती अच्छी से अच्छी क्वालिटी की कैसे उगाई जाए। सबसे पहले अच्छा बीज, बीज के लिए हमारे पास बड़ी रेंज है वैरायटीज़ की, 43 वैरायटियाँ हैं और अच्छी वैरायटी किसान चुने, बीज अपने घर का बनाएं, बीज घर बन सकता है, अपने खेत पे बीज बना सकते हैं किसान सिलेक्शन के तरीके से। तो किसानों को हम ये सिखाते हैं कि बीज अच्छा बनाएं, डिपार्टमेंट का बीज लें या अच्छा सोर्स का बीज लें, खुद बीज बनाएं और अपने साथी किसानों के साथ भी वही अच्छा क्वालिटी का सर्टिफाइड बीज जो है बांटें। भारत अज्ज दक्खनी अफ्रीका कन्नै इक रोजा अंतर्राश्ट्री क्रिकेट मैच दी श्रृंखला दा त्रीया ते खीरी मैच दिल्ली दे अरुण जेटली स्टेडियम च खेडोग। एह् मैच दपैह्‌री 1:30 बजे शुरू होग। जंदे कल रांची च खेडेआ गेदा दूआ मैच च भारत ने दक्खन अफ्रीका गी 7 विकेटें कन्नै हराइयै श्रृंखला गी 1-1 कन्नै बरोबर करी लैता हा। अखीर च मुक्ख-मुक्ख समाचार इक बारी परतियै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च हेलीकाप्टर सेवाएं दे बढ़ावे आस्तै शैह्री हवाबाजी मंत्रालय दी सराहना कीती ऐ। विश्व मानसिक सेह्त दिवस दे मौके पर कानूनी सेवा प्राधिकरण पासेआ सेह्त मैह्कमे दे सैह्योग कन्नै कल नेकां थाह्रें जागरूकता कार्यक्रम कराए गे। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे अंतरिक्ष सैक्टर गी 2020 च निजी उद्योग आस्तै खोलने दे फैसले कन्नै भारत दे अंतरिक्ष म्हौल च तब्दीली आई ऐ ते पुंछ दे डिप्टी कमिशनर होरें नशे दी कबैत पर काबू पाने दे उपाएं दी समीक्षा कीती ऐ ते इस भेठा रलियै जतन करने पर जोर पाया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।